तमन्ना। के जी मात रहा है? को डाणा हो गया मन्ने रुक्के मारदी ने? फिर क्या हो गया? घेटी क्यों बिच है मेरी? आधा घंटा हो गया तने, किस तै बात करण लाग रही है? काम सारा पड़्या है न्यू का न्यू। मेरे सिमरया सारा काम, एक और भी तो बहू है थारे घर में। वो तो भतेरा काम करे सै, तेरे टूटे पड़े हैं जमा ए। तो काम मैं भी करूँ, बस मेरा दिखता कोन्या, उसका तो दिख जा है। एक पानी का गिलास ठा के देखा तो भी न्यू कह दे, इसने तो घणा ए काम कर दिया। या जबान काटणी बंद कर दे। के बात होगी माँ? बूझ ले इसने, एक घंटा हो गया भीतर बड़ी बैठी सै फोन ले ले। हाँ, सारा काम खिंडा पड़्या सै। तो मेरी माँ तै बात करूँ थी, मेरी माँ तै बात ना करूँ के? थारा काम करे जाऊँ सारे दिन? टाइम घड़ी हो सै सारी चीजां का। बात बाद में कर लिए, घर का काम निपटा लिए पहला। हाँ, माँ तो सुनावे थी, तू आ राजा मेरे सिर में खुट्टे काटने। मेरे स्यामी बोलण की जरूरत नहीं है, आई समझ में? जब मैं बोलण लगी ना, तो चुप हो जाएगी, बोलण तै शब्द नहीं पाओगे। आज माँ का फोन आ रहा था, चौबीसों घंटे किसका फोन आ रहा है? जब देखो बैठी रह तू फोन ने कान कै लाए। मेरी सहेली भी है, दोस्त भी सै। घर का धंधा भी होता होगा, कोई यार ना कहता, घर का धंधा पहला। तो मतलब तो थारा यो ही बना है, सारा दिन फोन पे बात करती रहूं, और क्या मतलब है थारा? वो तो तू ए कह ले सारी बात, हमने तो कही ए कोन्या। आपे भोंकण लाग रही है, यार थे फलाणे थे, हमने के बेरा कौन था। देखा मन्ने, थारे दोनों की जो एक बात रहे हैं, सारी समझूं मैं, पागल कोन्या। मैं तन्ने माणसां की ढाल समझाऊं सूं, घर का काम कर लिया करे, थम तो दोनों तो बराबर नहीं। कितना काम करूं, डांगरां की तरियां लागी रहूं मैं। इतना काम करे ना, तन्ने कोई कोनी बोले। हाँ तो रहण दिया कर ना माँ, जब भूख लग गई तो अपने आप ने रोटी बना खा लेगी। क्यों परेशान हो रही है तू? किमे ना खावै या, म्हारा सर फोड़ै सै अर खावै सै या पैनी। हाँ तो तन्ने ठेका ले रख्या के? इनका हाथ पैर ना दे रखे भगवान ने। तो मन्ने भी ठेका ना ले रखा, जो थारा काम करूंगी। हाँ, तो मत करया करे। अपना करूंगी और खाऊंगी। तो मत करया करे, अपना करके तो खा लिया करे। अक वो भी तन्ने खुआवां मैं। क्यों फिर, क्यों कहो मन्ने काम करने की? खुद ए कर ले सारा काम। मैं किमे कह दूंगी भूंडी, फिर रोती हांडेगी, अपने घरां फोन करेगी फिर। थमने भूंडा ही बोलना आवे, थमने अच्छे बोलना आवे? मैं तो काम करूँ, थारे गेला कौन माथा मारे? डट जा, टेक ले धरती पै पां। के मानी बात है? बीती भर की लुगाई माँ, सारा घर सर पर ठा रख्या है। और मेरे तो नू समझ में कोनी आती, तू क्यों माथा मारया कर इसकी गैला? क्या तू मुँह फुला रही है? रोटी ल्या दे मेरे घाल के। मैं क्यों ल्या दूं रोटी? तेरी माँ ने कह और तेरी भाभी रांड ने कह, वे घालेंगी तेरे रोटी, मैं ना घालूं। तो यार नू क्यों बोल रहा है तू? किमे बात भी होगी? सही बोलूं हूँ, न्यू कही जा है, मैं घर का काम ना करती, ठाली बैठी रहूं और बात करती रहूं फोन पे। तो यार उनकी किते न किते बात साची भी है। मन्ने भी कई बार देखी तू फोन पर तो घणी बात करे है, और जब उनकै दिक्कत है तो टाल कर दिया कर, थोड़ी कम कर लिया कर। अच्छा, तू भी न्यू कहने लग गया श्याणा। मेरी माँ का फोन आवे है, उससे बात करती रहूं मैं, और किससे बात करूंगी? तन्ने भी भरोसा कोनी मेरे पे। मैं कहूँ ले माँ ने। ना ना, माँ ने मैं अपने आप कह दूंगी। तो फिर फोन खोसना के मतलब है यार? तो फोन खोसण की बात कोना, बात भरोसे की है। वे तो मेरे पाछे लगे रहा करते, तू भी नुए लगन लग गया। तो मैं कित कहूँ, मन्ने तेरे भरोसा कोनी? नुए तो कहूँ, ले माँ तै मैं बात कर लूँगा, थोड़ी कम बात कर लिया करेगी। पूरे दिन के बात करे तू माँ तै? घर बद्दे की सौ बात होवे है, माँ बेटी बात भी नहीं कर सकेंगे? तो काम करके कर लिया करे, तो नाटदे तो कोनी। नुए कहूँ अक भाई काम कर लिया कर पहली। ठीक सै, काम करके कर लिया करूंगी बात मैं तो। ना तो एक काम करो, फोन ए ले लो, मेरे तै देवे ना फोन। जब थमने इतना ए नू लागे मैं सारा दिन बात करती रहूं, तो ये फोन भी क्यों दे रखा मेरे तै? तू खामखा गुस्सा हो रही है, हम नू कोनी कहंदे, तू बात ने समझदी कोनी। मैं के बात ना समझूं? सारया नू राखी जा, तू किससे बात करे है? ये मैं के जवाब दूं उन्ने? तो यार माँ है कही तो के बात होगी बता? मन्ने ना बेरा श्याणा, माँ ने समझा दे, मेरे गैला नू लड़ाई ना करेगी रोज रोज। ठीक सै, मैं कह दूंगा, तो रोटी ला ले। रोटी खा लिया, ले आऊंगी। बाबू, जद सरसम बेच देंदे ना, तो बढ़िया होंदा। इब ऑनलाइन कोनी होंदी। तेरे ती कही थी, गेल गेल या ही बेच दे। तो बाबू, तमने ही बेरा है, उस किल्ले की सरसम में तेल कम था। भाई, सरसम में तेल हो चाहे ना हो, पर या बहू जरूर काढ देगी म्हारा तेल। इब के कर दिया भी माँ? अरे जबान ना एक गाड्डी सै उसके, घर का काम करदी ना, धंधा करदी ना, सारा दिन फोन पर लागी रहे, के बात है? फिर थम दो दो जणी रही कर लिया करो, उसती कहना जरूरी है? अच्छा, नौकर सां हम उसके, आगे पाछे हांडे जावांगे अर वा फोनां पर जुटी रहेगी। अरे वा बालक सै, धीरे धीरे सिखाओगी तो सीख जाएगी काम, और लड़ेगी तो बराबर लड़ेगी। असल में गलती बाबू थारी है, बालकपण में ब्याह कर दिया, ये तो उसके खेलण खाण के दिन थे। तो ब्याह तो करना ही था, आज नहीं तो काल। तो फिर इब्बे करना जरूरी थे के? नू बता दो। क्यों भाई, दुनिया के बाळक ब्याहे जां, यो किमे न्यारा अनोखा ब्याह्या सै? अर या बाळक दिखै तन्नै, बात इतनी बड़ी बड़ी करै सै, या बूढ़ी लुगाइयां नै भी ना आवै। सही सै भी माँ, लड़े जाया करो, भेड्डां के छत्तर में हाथ दे जाओ। मैं न्यू कहूँ, इसनै समझा दे स्याणा, समझ में आंदी हो तो, ना फेर मैं मेरे लिया पागी ना, तो ये पकड़ के चोटली नै घसड़ाए हांडूंगी आंगण में कै। के कहो थे बाबू, बुलाओ थे? अरे मैं तो न्यू कहूँ था, वा सरसम ऑनलाइन कर दे, इसनै तो ज्ञान कोनी, न्यू कहै साइट बंद पड़ी है। कोई बात ना, मैं देख ल्यूँगा, कर दूँगा वा तो। भाई, सरसम तो होंदी रहगी, पहले उस बहू नै काबू कर ले। तेरे ले कित्ते का आई जाइए बीच में। ना तेरे ले भाषण गा ले। घर ना संभाळण दिए इन बाळकां नै, उजड़ ले ना, जब देखिए अक के हो रहा है। ए माँ, तू तेरे लिए रामायण गाए जाइए, चुप ना होइए। मैं तो चुपे सूं, उस बुआ नै कर लियो चुपे। तो न्यू कहा करें, एक चुप सौ नै हरावै, तैं मान जा। भाई, एक काम कर रे, वो खोसड़ा खोस कै धर ले उसका, वो फोन नहीं पाणा चाहिए उस बहू धोरै, मन्नै बता दिया तेरे ती। हाँ, तो मैं आपकी माँ तै बात करे थी वा, मन्नै कही थी उस ती। उसकी माँ सारा दिन ठाली बैठी रखे, कंचनी वा। कह दी, कोई बात ना, आगे कोनी करेगी। मजा क्यों खेत का नहीं, पानी लगवा। किसे टाइम देख लो, उसे टाइम कान कै फोन पावै सै, फेर न्यू कहते मेरी माँ कह रहा, मेरी सहेली कह रहा, अरे घर भी तो दिखता होगा ना। तो लेके माचिस अर आग ला दे इसमें ढूंढ में, फोनां पै लागे रहियो सारा दिन। फेर माँ, तू भी थोड़ी आराम तै कह दिया कर, तू सीधी मारण नै चढ़ै उस पै। आराम तै बोलूं ना, सर पै पावै सै वा, बहनोण तेरी, घणा गुलाम ना बणै। टाइम तै संभाल ले उसनै, ना हांडिए माथा धर कै रोंदा। मैं तो को गुलाम बणदा नै। गुलाम बणदा नै। 24 घंटे कलह होगी इस घर में, कोई नहीं रुकदा। गैस का क्या हाल कर दिया, काल साफ करया था। कितना कह लो लुगाई तै, जूठे बर्तन भी इसके ऊपर। गुंजन, तेरे तै बात करनी। बोल। एक बात बता, घर के काम तू कर ले तो घर में कलह कोनी होना? मैं कलह करूँ? और वो बाळक सै, तन्नै न्यू बेरा, ये ताजा ताजा ब्याह होया है। स्याणा, बात काम की कोनी, बात है चरित्र की, और उसका चरित्र मन्नै ठीक कोनी लागता। तू किसी बात करे है? जब वो फोन पर बात करे है तो न्यू थोड़ी है किसी यार गेली करे है, घर क्यां तै बात कर दी हो। के सारा दिन घर क्यां तै बात करे है? सारा दिन की बात इसी है, के बेरा इसा सूत बैठदा हो, जिस टाइम उसका फोन आ रहा हो, थम उसके धोरै चले जाओ। न्यू थोड़ी होया करे, बात नै बढ़ाया नहीं करे, घटाया करे। मन्नै कोई शौक कोनी घर में लड़ाई झगड़ा करण का। मैं खुद चाहूँ घर में शांति रहे, पर सारे चाहते तो कोनी। घर का धंधा नू का नू पड़ा, देखिए रसोई का क्या हाल है। कोई बात ना, तू कर ले। मैं तो कर लूंगी, जूठ कूठ राखे तै घर में लक्ष्मी नहीं आया करे। तो क्या हो गया, जब मैं तन्नै कहण लाग रहा हूँ, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है तेरे तै, जितना बणै ना उतना कर ले, जब ना बणै मन्नै बता दिया कर, गेली लाग के मैं करवा दूंगा। बस इस राड़ नै खत्म करो। न्यू काम कोनी चले स्याणा, जब बराबर का खड़ी होकर धंधा फूकेगी तो काम चलेगा और फेरे खाण नै मिलेगा। मन्नै अकेली नै ठेका कोनी ले राख्या सारे कुणबे का। मतलब तू मेरी बात मानै कोनी, मेरी कोई इज्जत कोनी तेरी नजरां में, है? सै इज्जत, पर उस लुगाई की इज्जत कोन्या। ठीक सै, जितना बणै ना उतना कर लिए, मैं तन्नै यह कहूँ बस। मन्नै बेरा घर में के करणा के नहीं, मेरे तै कहण की जरूरत नहीं है। तो और किसनै कहूँ, लुगाई तो तू लागै है, वा तो मेरे बाळकां बराबर है, के कह दूंगा उसनै मैं? ठीक सै, सब है ना मेरा के अपणा ताबिया तोड़्या करो, उसके ऊपर तो जोर चालता ए कोनी किसे का। कोई बात कोनी, कर ले काम तो। करणे लाग रही हूँ, हाल देखिए। इन्नै कोनी दिखता, इन्नै तो मेरे में कमी दिखै है। ए, ठीक सै बेबे, बात करके ना बता दूंगी, तू चिंता ना करे। मैं स्कूल में जाऊँ हूँ, पहले लेट हो रही हूँ। चली जाइए, दो बात करनी बेटी, बैठ उधर। माँ, चल ठीक है, पहले बात ए बता। देख नैना, तू स्याणी होगी और समझदार भी। मैं न्यू सोचूं हूँ तेरे हाथ पीले कर दूँ तो मेरा फर्ज पूरा हो जा। माँ, तन्नै बेरा है ना कि मन्नै इब्बे थारे पर टाइम ले राख्या है, अर इब्बे मैं ब्याह ना करणा चाहती। तो इब्बे कित करूँ मैं, बस पूछूँ हूँ, रिश्ता देख दूँ तेरे खातर? ना माँ, मैं नाटण लाग रही। अर इब्बे तो मन्नै और भी पढ़ाई करनी है, स्कूल में तो लागी हूँ। तो कर लिए, ब्याह पाछे कर लिए। देख, वा बीरमती ताई है ना तेरी, उसने जिक्रा करया था मेरे आगे। न्यू कह, बेबे, छोरा पढ़या लिख्या है, नौकरी लाग रहा है, घर परिवार भी बहुत बढ़िया है। तो मैं कहा ना, जे मन्नै इससे बढ़िया नौकरी मिल गई ना, तो रिश्ते अपने आप बढ़िया मिल जाओगे। ब्याह पीछे कोई ना पढ़ाता, ये सब तो कहण की बात होवे है। बेटी, देख ले तू, मर्जी तेरी चालेगी, हम तो बस तन्नै समझा सकां हां। ठीक सै माँ, जब मेरा जी करेगा ना, जब बता दूंगी। सारे काम सही हो जावेंगे टाइम पे। इब्बे तू इतनी टेंशन ना लिया कर। चिंता तो हो जा है, जब स्याणी बेटी घर में बैठी हो। चल छोड़, तू जा स्कूल में, वार होवै है। ठीक है माँ। फोन तो ठा ले, जब की फोन करण लाग रही मैं। अच्छा, जिब मन्नै मिला, जिब तन्नै ठाया था मेरा? मैं काम करण लाग रही थी, काम तै पैंडा छूटै जब तो तेरे तै बात करूँ मैं। यार, कसूता काम हो गया यार तेरा तो। मुश्किल तै तो फोन आवै है और उसमें भी तेरे नखरे। यार, नखरे की कौन सी बात होई है? सारा दिन आड़ै माथा मार मार के, इनके गेल्यां रोले कर करके मेरा तो दिमाग पाक लिया कती। तो फिर नू बता, प्यार क्यों करे थी, जब यो ही सब देखना था तन्नै? यार, तू किसी बात करे है? प्यार तो है मन्नै तेरे तै, पर के करूँ, ये मन्नै जीण तो ना देते। सारा दिन नू राखे जा, यो भी काम कर ले, वो भी काम कर ले। घर नै एक और बहू आ रही है, उसतै तो कदे किमे कहवां कोन्या, मेरे पाछै लागे रहे हैं। तो एक काम कर ले ना यार, तू चाल मेरे गेल, क्यों इनकी सुणन लाग रही है? अपनी न्यारी दुनिया बसावांगे। मैं तो तैयार ही हूँ, तेरे तै पहले भी मन्नै या बात कही थी, तू नू बोल्या इबे मेरा बजट ना बण रहा। मैं तो आज भी तेरे गेल्यां चालण नै राजी हूँ। ठीक सै, मन्नै किमे न किमे जुगाड़ करणा पड़ेगा। नू चुप चुप के अपणे पै तो रहा कोन्या जाए। मेरे पे भी ना रहा जाता। अब मेरी भी कती अति हो ली, मेरे बस की कोन्या। रोज रोज रोले करूँ, रोज रोज बहाने बनाऊँ। अक कदे किसे माँ का फोन आ रहा था, भाई का फोन आ रहा था, मेरी सहेली का फोन आ रहा था, मैं पागल होगी बहाने टोह टोह के भी। इब तो इन्नै मेरे पै शक होण लाग गया बढ़िया तरियां। अक या किसे यार तै बात करे है, कितनी छुपाऊंगी मैं। एक बात और पूछणी थी, इस बालक का के करेगी? बालक का? तू बता के करूँ, मेरे तो इसकी भी टेंशन हो रही है। आड़े छोड़ दी, आप पाल लेंगे आपां नै, आपां ही कोन्या लेके चालां यार। आपां कोन्या लेके चालां? फिर छोड़ तो जाऊंगी मैं, मेरा इसके बिना मन तो ना लागे। देख स्याणी, यो काम तो तन्नै करणा पड़ेगा। देख, मेरे खातर। बावले, तेरे खातर मैं सबनै छोड़ण लाग रही हूँ, और के चाहिए? ठीक सै, तो मैं बहुत जल्दी फोन करूँगा तेरे धोरै, फिर आपां आड़े तै घणा ही दूर चाल पड़ांगे, ठीक सै? ठीक है, मैं फोन करूँ ना, फोन ठा लिए एक बार। चल ठीक सै, कर ले इतना काम, मैं भी जाऊँ था किते। ठीक है। जीजी, के करण लाग रही हो? ए कुछ ना, खेतां में जाऊँ थी, या सोने की चैन पहरी है, सूना गला अच्छा कोनी लागता, ज्यांतै। अच्छा, या तो अच्छी बात सै। फिर मैं न्यू कहूँ थी, मेरी टूम कड़ै धरी है? तेरी टूमां का तो माँ तै पूछ, मेरा के लेणा देणा। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, मन्नै भी टूमां की जरूरत थी। इब नू है, मैं भी पहर लूँ, मेरा भी जी कर जा टूम पहरण का। हाँ तो बावली, ये टूम टाम तो है ना, ब्याह शादी में, वार त्योहार में बढ़िया लागे हैं, नू ना पहरी जाती। न्यू तो मन्नै भी बेरा है, मैं भी ब्याह शादी में पहरण के कहूँ। 2 महीने पाछे मेरी मौसी की छोरी का ब्याह है, मैं भी पहर ल्यूँ, मेरा भी मन राजी हो जाता। कह दो माँ नै, टूम लिकाड़ देंगी। ब्याह 2 महीने पाछे है, टूम तू आज मांगण लाग रही है, चक्कर के है यो? जीजी, आप गलत समझो हो, मैं तो ज्यांतै मांगू हूँ, इब शॉपिंग करण जाऊंगी ना, उनके मैचिंग की ड्रेस ले आऊंगी, सूट साड़ी, ज्यांतै कहूँ, वाणा टहला तो चीज पहर सके आदमी। अच्छा अच्छा, ठीक सै, तो फिर इस बारे में तू माँ तै बात कर, मन्नै कुछ कोनी बेरा। अच्छा, एक बार आप भी कह के देख लियो, के बेरा मान जा, बाकी मैं भी कह दूंगी। टूम तन्नै पहरणी, मन्नै नहीं, और मेरी टूम मेरे धोरै है। ठीक सै बेबे। मैडम जी, आप उरै काम लाग रहे हो, ओड़ै क्लास में बालकां नै उधर पीड़ा ठा दिया। इबे आई थी मैं क्लास नै छोड़ के नै, मेरे थोड़ी देर का और काम रह गया संदीप, फेर आऊँ मैं, चाल तू। प्रिंसिपल रोले करण लाग रहे मन्नै, नू बोले ल्याओ मैडम नै बुला के, कित जा रही है? मैं रेनू मैडम नै बता के तो आई थी कि कुछ जरूरी पेपर है, वो शिक्षा बोर्ड में पहुँचाणे हैं। ए, वा इसी है, खुद आले बालक तो संभालदे कोनी, तेरी क्लास आलां नै संभालेगी। कोई ना संदीप, तू धमका दिए बालकां नै, जा। तकाजा करके आइयो। ठीक है। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, आराम तै चला ले इस खुरपे नै, एक आधा पेड़ नै काटेगा। बाबू, मैं तो पहली आराम तै करूँ हूँ। तावळ हो रही, क्यां की तावळ हो रही तेरे? क्यां की तावळ कोनी बाबू। पेड़ के धोरै तै आराम तै मार। बाबू, माँ कित सै? मन्नै तो सारै ढूंढ ली। ए, वा प्रेम का बिटोड़ा थुआण जा रही है। वो तो मन्नै ना ब्याह ब्यूह में जाणा है, टूम मांगै थी। ब्याह? किसका है प्रतीक? तेरे तो कोई साळा सुळा भी कोनी। किसे का ब्याह कोनी बाबू, उसनै शौक सै टूम पहरण का। अक मैं दिखा दूं मेरे पै टूम सै। कितना महंगा हो रहा सोना, अभी ना दिए किते खो देगी। फेर देवर, मेरे तो गैल पड़ रही थी, मैं तो ज्यां तै ही कहूँ थी। नाट जी, इनका बाबू नाट गया। ठीक सै बाबू। फेर वा मेरे पीछे पड़ेगी, तेरी माँ का नाम ले दिए। ठीक सै, फेर वा तो न्यू कह थी, ब्याह 2 महीने पाछे है। बता। फिर इब्बे के करेगी टूमां का वा? बेरा ना बाबू, बात कर लियो एक बार, माँ तै कह दे बात कर लेगी। ठीक सै, अर समझा दिया कर उसनै। अर वो गुड्डू लेके आणी थी स्कूल में तै। भाभी, वा आपे ले आवैगी, मन्नै तो जाणे कोनी देंदी वा, न्यू कह मैं आपे ले आऊंगी। ठीक सै तो फिर। तो एक आधी बार तू लिया कर छोरी नै। बाबू, फेर वा एकली होगी, मैं न्यू सोचूं हूँ, ठीक सै, ले आण दे, ले आवैगी आपे। ठीक सै, एक आधा घर का काम कर लिया कर। चाल रोटी राटी खाए, पाछे कर लेंगे तो आगे। वैसे छिक लिया इतनी देर में, मन्नै दे, तू घर नै जा। कोनी तेरे बस की बात है। जितने दो तीन घास हो गया इसमें। तो भूखे मर जावांगे। ओ खेत में कोनी लाग रहा, छोटी सी क्यारी सै या। जा, मैं आप संभाल लूंगा। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। तीन चीज इब याद रहेंगी, नूण, तेल और लकड़ी रे। हो धन खोवणिया नींद नशे में, भाई माया मिले जागे थे। आराम तै चालिए, कदे पड़ जा। एक बार टाइम देख, के हो रहा है? के हो रहा है टाइम? 3:30 बज रहे हैं, 2 बजे छुट्टी हो है, 1.5 घंटा कित थी? पर जुगनू की बहू मिल गई थी, उसके गेल्यां बतलाण लाग गई मैं। तै तो बतलाण लागी, ये छोरी का रे भूखी मर जाएगी। भूख लागी डुग्गू? कोई बात ना, जब ये रोटी खुआ दूंगी इसनै गरम बना के ना। तेरी गरम रोटी के चक्कर में इसकी हालत देख, या दिन भर दिन घसदी आवै है, बधण की बात तो दूर गई। फिर घिसती जावे तो मैं क्या करूं? दुनिया के बालक काजू बादाम खावे, इसतै लेके क्यों ना आवे? वह तो ले दूंगा मैं, तू साची बता, उन्ने के बैठी थी ना? के मतलब? मतलब तो यो, आज तै पहले तो बैठा ना करदी कदे, आज क्यूकर बैठ गई? तो के बात होगी, आज बैठ गई तो मैं? वे थम तो भाई, थमने तो शक करणा ही पूरा ना होता, घर नै घर नै, बाहर है बाहर, के बात, इब किते बैठ भी कोन सकूं के मैं? शक कोन करदा मैं, मैं तो पूछूं यार, तू छो में क्यों आवै है? छो में तो साचली ए आऊं हूँ, रोळा तै टल के तो मैं उड़ै गई थी, उसका भी तन्नै इल्जाम लगा दिया। अक के बेरा तू बैठी थी, साची में के करण जा रही थी, इब इसतै बाद मैं के कहूँ? किमे ना कहो यार, ठीक सै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मरे हो सै। हाँ तो फिर के बात होगी, मैं चाल पड़ूंगी तेरी गेल। चल तू नू बता, किस टाइम का शो है? शाम का? कोई ना, मैं स्कूल में तभी आ जाऊंगी शाम ते ही तो, अर फिर दोनों जणी चाल पड़ेंगे। जब मैं कहण लाग रही है, तू इब कित सै? अच्छा, पार्क में जा रही है के? के बात? किस तै बात करे है? नेहा करूँ ना भाई, नेहा तै बात करूँ थी। किसनै बेवकूफ बणावै है? किसे छोरे तै बात करे थी? मन्नै सारी बात सुणी है, अर माँ नै आण दे, मैं बताऊंगा कि किस राह पर चाल रही है तू। भाई, इतना शक क्यों करे तू मेरे पे? और जब मेरे पे ना यकीन है, तो मेरा फोन चेक कर ले। चेक के कर ले, जब अपणी कानां सुण ली मन्नै। भाई, सच में नेहा का फोन आ रहा था। खा मेरी कसम। भाई, तेरी कसम। झूठी कसम खाई मेरी? झूठी ना खाई, ले, मेरी रिकॉर्डिंग कढवा लिए, जे किसे भी छोरे का नंबर भी पा जाऊं तो तन्नै। मजाक करूँ था, तू तो डर गई। मन्नै पूरा विश्वास अपणी भाण पे। रहण दे भाई, जे विश्वास हो ना, नू ना करे, तू तो 1 मिनट में हंस के दिखा देवे है। मेरे तै पूछा, मेरे पे के बीती थी। अरे तो पहली बार करी है, मजाक करूँ था, बता दी। इसे इसे मजाक होया करे तेरे खातर। इब तू तो मेरा मार देवे रे, या बात सोच समझ के। पागल हूँ, कुत्ते ने काट रखा हूँ के मैं मार दूंगा? के बनाया है? भाई, माँ तेरी मनपसंद सब्जी बना के जा रही है, चाल घाल दूँ। तू भी सीख लिया यार के बे, चाह ती बनानी कोनी आवे, चाल घाल दूँ। चाह तो आवे है, कहे तो ही बना के दे दूँ। जिसी बोलो उसी बनाओ, या जा। प्रतीक है? हाँ माँ। वो बहू कड़े है? उरे होगी, देख ले। आड़े के बेटा, अलवारी में रोक रखी सै वा। तो प्लाट कानी जा रही होगी। प्लाट कानी तो तेरा बाबू आया है, देखी के बाबू? प्लाट में तो कोई आई ना, मैं उड़ै ते आया हूँ। फिर कड़े चाल गई? क्या बात हो, क्या की मीटिंग कर रहे हो? अरे मीटिंग क्या करा दे, बहू कोन्या घर में। अरे आस पड़ोस में बैठी होगी। तो म्हारा मुंह माथा तो फूक जा, अक मैं किसे जाऊं हूँ। रुक के क्यों मारे है माँ? अरे तो फोन मिला ले भाई। फोन के पूरा प्लाट प्लूट में जाओगी, जे गल क्या? जाली छोड़ के ना। के बोलण आ रही बहू तू? बोलती कोनी बापू, पढ़ लो आप। के लिख रहा है इसमें? अरे बोलो भी का कि मैं के लिख रहा है इसमें? बाबू, वा आपां ने छोड़ के गई। अरे कित चली गई छोड़ के, के मैं बताओ भी गा? यो कोनी बताओ माँ, इसकी जबान कोनी पाटै है। जिस गैला वा दिन रात बात करया करती ना, उस अपने यार गैला भाजगी। ए बहू, के बोलण लाग रही है? सही बोलण लाग रही बाबू, वा सब कुछ चिट्ठी में लिख के जा रही है कि वा आज के बाद इस घर में नहीं आओगी और हमेशा हमेशा खातर प्रतीक ने और अपनी छोरी ने छोड़ के चली गई। रोया करदी मैं, समझा दे इसने। जब तक ना तू गलत सै अर बहू सही सै। हमने के बेरा था वा और कदम ठा जाएगी। दिखै थे मन्ने उसके लखण, 24 घंटे फोना पर लागी रहंदी, कदे मेरी माँ कह रहा, कदे मेरा भाई कह रहा है, कदे किसे कह रहा है। हाँ भाई, हम तो अनपढ़ थे, कम तै कम तू तो फोन देख लेंदा, किस तै बात करे, किस तै नहीं। पर वा आगी काला मुंह। मेरे ती तो न्यू कहा करदी, अक तन्ने मेरा भरोसा कोनी के। मन्ने तो उसते कदे किमे कही ए कोनी, अक तेरा फोन दिखा और किमे। क्या ना कहता बेटा, तू तो गुलाम बन रहा था उसका, नाक तो म्हारी कटवा गई वा। हम बोलण जोगे कोना कितना भी। माँ, इब इन बातां में किम्मे कोन धरया, पुलिस कंप्लेंट करा के आऊँ। भाई, कोई पुलिस कंप्लेंट कोन करनी, अगली जाके राजी थी, चली गई। जब बाहर बात जागी तो खामखा अपनी बेइज्जती और होगी। इब तो जब कोई पूछे ना तो न्यूए कहनी है, अक म्हारी लड़ाई माचा करदी, हमने तलाक ले लिया। ठीक सै भाई, जिसी थारी मर्जी। देखे कंगल का है, कितना समझदार है। अर वा बालक बालक करके निशाना मंडासा पे बैठा ली वा जमा। तो माँ, बाबू ने के न्यू बेरा था, वा यो कदम ठा देगी? खोट तो फिर इसका है, इसने संभालनी चाहिए थी टाइम सर। इस तो लुगाई ना संभाली गी जब वा भाजगी वा छोड़ के ने। तो बेटी, इन बातां में आओ के गा इब, जो होना था वो हो लिया। सही कहो मेरी भाभी, मेरी ये गलती है। तू छोरी ने बुला के राखिए, वा रोवेगी। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। कोयल तै भी मिठी बोलै, घणी काग लुगाई हो सै। बिन आई मैं मरवा दे। जिस दिन तै वा बहू गई है ना, उसे दिन तै छोरा उदास घणा रहण लग गया। चुपचाप रह, ना किसे तै बात करदा। मन्ने तो घणा ही समझा लिया, मखा बेटा गई तो जाण दे, अड़ंगा था वा तो निरी। छोरी की ब्रेन माटी हो रही है, एक हफ्ता हो गया इसने स्कूल में जाई। के करै, स्कूल में तो घालनी पड़ेगी भैया, इसकी जिंदगी खराब करगी। वो कहा करै, दूसरा कितना ही किमे कर ल्यो, माँ बिना कोई करणिया कोनी होंदा ना, चाहे अच्छी हो चाहे भुंडी। सोची तो जमा ए माड़ी सै बहू ने। कम तै कम यो कदम ठाण तै पहला न्यू सोच ले, गेल्यां तेरै छोरी सै, उसका के होगा? के सोचै थी वा, इसी सोचां तो वा आड़े रहवै रे। उस छोरे ने समझा, तेरी मानेगा वो। कह दे बेटा, इब वा उल्टी कोनी आवे। मन्ने तो इसी भुंडी भुंडी कह ली, मैं तेरे लायक कोना थी बेटा। वा जाण दे, कटगी रांद सुसरी की, दलद्दर की, फेर भी उसके समझ में नहीं आंदी। म्हारा खाणा पीणा हराम हो रहा है, एक हफ्ता हो गया। किसका आ गया इबे? तूड़ी आला दुखी कर रहा है। इन्ने इबे छाती फूकणी सै के, म्हारे पहले भड़क हो रही सै तूड़ी आली। तो एक काम करिए, प्रतीक ने नू कह दियो, छोरी ने स्कूल में छोड़ आवेगा तड़के। नू आओ जाओगा, थोड़ा सा मन बहलेगा उसका भी। ठीक सै, कह दूंगी मैं। ओ के छोड़ के आवे था, तू छोड़ आइए। मन्ने थोड़े काम हैं के, ये फोन पर फोन आण लाग रे, खेती बाड़ी भी संगवाणी होगी। कह दूंगी। इब नुए बैठे रहां घर ने। बैठे रहो, म्हारा तो माणस मरे बरगा काम करगी वा। अगली ने दुख नहीं मान्या, थाम क्यों मानण लाग रहे हो? उस एक आंगल की का के होगा, उस कानी तो दुख आवे, उस कानी तो कोनी आंदा। उसका परिवार रहा सारा, मिल के संभालांगे। संभाल ली। मेरी कहानी तुझसे जुड़ी है, चलना वहाँ हो हम जहाँ। तारे भी सारे ये पूछते हैं, आरज़ू मेरी है क्या बता, तुझसे ही मेरी दुनिया जुड़ी है। डुग्गू बेटा, आ गई? के बात जी, 4-5 दिन तो स्कूल में क्यों ना आई डुग्गू? वो थोड़ा काम सा था, जिब कोन भेजण पाए। आप कौन? मैं इसका पापा। वो सॉरी जी, आप पहली बार देखे हो ना, इस वजह ते पूछूं थी। इसने तो इसकी मम्मी छोड़ण आया करती ना। हाँ, पर इब मैं छोड़ण आया करूँगा आगे ते। ठीक है जी, स्कूल का टाइम हो गया। वो डुग्गू? टिप्पण खुआ दियो इसने। हाँ, डुग्गू, चल। गुंजन। हाँ। तू नू बता, तू औरत कोनी के? अक तेरे भीतरले में दिल कोनी? क्यों, के बात होगी इब? तन्ने कोनी बेरा, के हो रहा है इस घर में? किम बोलेगा जब तो मेरे समझ में आओगी, बिना बोले तो मैं नहीं समझ सकती। जद तै प्रतीक की बहू गई है, तन्ने वो बालक एक बार भी कोन संभाली। के बात, तेरी किमे कोन लागदी वा? रोटी पाणी तो मैं उसते दे ही दूँ हूँ, और के करूँ मैं उसका? साची बता मन्ने तू, जब वा तेरे पेट ते जाम राखी, तो भी तू उसने नुई राखदी। या ही तो मैं तन्ने समझाणा चाहूँ हूँ। वा मेरे पेट की जामी होड़ कोन्या, दूसरे का गूस है, उस बेगैरत की जो लुगाई उसने छोड़ के भाजगी। या ही सोच तन्ने आगे कोन बढ़न देंदी, ज्याए तो तू माँ कोन बनी, समझ गई? ये बात कहने की जरूरत नहीं है, वो तो ऊपर आले के हाथ में, माँ बनूं ना बनूं, आई समझ में? अर वा देखे ना, माँ बनाए पाछे भी अपने बालकां ने छोड़ गई। तू उसके पीछे चालेगी के तू? मैं स्पेशल उसके पीछे कोनी हांडती, बहुत काम हो घर ने। अक छोटी छोटी बातां के उसके पीछे मैं लाला लीरी करती हांडे जांगी। तो के दिक्कत होगी? वो भी बालक सै, खून तो इसे घर का है। हाँ तो रही उसके दादा दादी, बहुत बढ़िया ढाला संभाले हैं, इतना दिमाग कोनी मेरे में। दादा दादी, दादा दादी की जगह है, और माँ का प्यार तो तू ही दे सका उसने। मैं तो स्याणा तेरे तै कोणियां तक हाथ जोड़ूं हूँ, उस गंदे खून का मैं हाथ भी लगाना पसंद नहीं करती। गुंजन, तू के कहण लाग रही है, तेरे समझ में आवे है? मैं सही कहण लाग रही हूँ, और तू भी या बात अपने भेजे में बाड़ ले। बार बार में मेरे पीछे ना पड़्या कर, वो छोरी का ध्यान ना रखती, वो छोरी का यो ना करती, वो ना करती, मेरे तै कहने की जरूरत नहीं है। चलो, मैं तो सोचूं था कि तेरे भी फर्ज हैं, लेकिन मन्ने बेरा पट गया कि तू भी एक औरत सै, किसी का दुख तकलीफ, हारी बीमारी तेरे समझ में ना आवे। मेरा दिल पत्थर का हो रहा है, फर्क ना पड़ता मेरे। दिखण लाग रहा वो तो, कोई फर्क ना पड़ता। और आगे तै 1% भी ना कहूँ। इस पे देख, सारे खराब हो गए भाई। माई। हाँ बेटा। के करे? के करूँ थी, पेडे सारे खराब हो रहे ही ना, पाड़ूंगी खराब खराब न, गल गए सारे। तेरा क्या हो गया, क्यों मुंह लटका रहा है? किम्मे कोन्या, मैं न्यू कहूँ था। हाँ। डुग्गू का काम ना है। हाँ। कह तो तू कर लिया कर। हाँ। नहीं, मैं कर लूँगा। के बात भाई, किमे कह दी के तेरी भाभी ने? ना ना माँ, कहवै तो के थी, मैं न्यू सोचूं था, मखा सारा दिन वो घर का काम करके दुखी हो जा है। वा कित फेर उस बालक का ध्यान रखेगी, दुखी हो जा है। तो जा तै। बेटा, माँ सूं तेरी, जन्म दे राख्या तेरे ती, पागल कोन्या, मैं सारी समझ गई। आगे तै डुग्गू का काम मैं अपना आप करूँगी। उसने मैं न्यू भी ना कहूँ अक छोरी ने पाणी का गिलास दे दे। जेठ का भरोसा छोरी थोड़ी जाम राखी है बेटा, बस थोड़ा स्कूल दूर पड़े से, उड़ा उड़ा छोड़ आया कर, लिया कर, मेरे तो कोन्या हांड्या जांदा। बाकी तो अपना आप देख लूँगी मैं। ठीक सै माँ। रोटी खा ली तने? हाँ, खा ली।